तो भैया अब दिखी असली पावर बैक टू बैक धड़ गाना एगो गाना रिलीज हो के आ ट्रेंडिंग नंबर 1 पर बा। तले एगो गाना के अनाउंसमेंट हो गइल बा जौन की डीआरजे रिकॉर्ड से आवता आ ओकरा बाद एगो औरी गाना जौन बा जौन गाना के बारे में हमनी के बात करे वाला बानी सन माने पावर स्टार के बैक टू बैक धड़ गाना एहिंगा पावर स्टार ना कहलन कि पावर यही जैसे शुरू होला आ केहू जौन बा पावर स्टार के अगल बगल खड़ा होके वाला नइखे। जितना लोग एथी करता फिर से पावर स्टार के एगो नया गाना आवता जौन गाना के नाम बा लाइटर और ई भी जौन बा बवाल गाना एकदम धमाल होके वाला बा। एंगल म्यूजिक चैनल से रिलीज होके वाला बा। आप लोग को बता दी एगो गाना जौन बा भैया रिलीज होई रहे आ वो अभी ट्रेंडिंग में बा, ठीक बा। उ ट्रेंडिंग में बा आ ओकरा बाद जौन बा एगो औरी डीआरजे रिकॉर्ड से मतलब अनाउंस हो गइल बा। तले एगो औरी के मोशन पोस्टर आ गइल। एकर मतलब एगो गाना आ रहल बा लाइटर जौन गाना के कैसेट के नाम बा लाइटर। एंगल म्यूजिक कंपनी से आ रहल बा। आर.एस. शर्मा के म्यूजिक बा आ मनीष राज करके एगो देखी हम रोवा लोग के सब वीडियो एगो और वीडियो बनैले रहन सुबेरे ओमे भी रोवा के हम बतावी कि पावर स्टार पवन सिंह के एबरा इहे दिमाग में बानी कि नया नया लोग के नया जौन आर्टिस्ट बड़े उ लोग के इंडस्ट्री में लियावल जाओ। काहे कि नया जब लोग इंडस्ट्री में आई तो वो इंडस्ट्री बड़ा हुई, ओकर नया सोच बा, नया कुछ लेके आवता। तो ई पावर स्टार के अंदर बा, आई हमेशा रहेला। पावर स्टार सबसे ज़्यादा अगर भोजपुरी इंडस्ट्री में हीरोइन, राइटर, गीतकार, म्यूजिक डायरेक्टर के सबसे ज़्यादा पावर स्टार ही मौका दिले। तो हम इस कहे के चाहतनी कि पावर स्टार के ई जो लाइटर गाना होता देखिए इहू के कैसेट के नाम ये बात एकदम बवाल लाइटर। एगो और बात रोज जान ली कि एंगल म्यूजिक कुमार रमेश की प्रस्तुति जब भी भइल बा एकदम बवाल। भाई वीडियो गाना में आप लोगों के दिखेगा सालू सिंह और पावर स्टार के जोड़ी जौन बा वीडियो गाना में आप लोगों के नजर आई। शिल्पी राज के दमदार आवाज, पावर स्टार के दमदार आवाज, माने कोनो में एथी नखे कहला के मतलब नु कि माने ई गाना केनहू से खराब बा। और नया नया राइटर लोग के मनीष राज नया राइटर लोग के नया सोच के गाना जौन बा पावर स्टार पवन सिंह लेके आ रहल पड़न। बाकी जौन बा दूगो गाना आइल बा लगातार। एगो काल हो सकता कि काल रिलीज हुई आ ये गाना के अगर बात कर जाऊँ तो इहो 4-5 दिन में हमरा लागत है कि 2-4 दिन में इहो रिलीज हो जाई। आज मोशन पोस्टर रिलीज हुई बा तो काल परसों टीजर आ जाए चाहिए। टीजर के बाद गाना जौन बा वो आ जाए चाहिए। गाना एकदम बवाल कमाल धमाल होई। बाकी अभी हमनी के बानी सन पटना में, ठीक बा, पटना में बानी सन। पटना से एजुकेशन अबे पोस्टर आई ना सोनिया सन की वीडियो बना के अपना भाई लोग के बता दिया जाए कि पोस्टर अबे हमने के पटना में पहुंचलो बानी सब ये होटल में आइल बानी सब तो कनिया से जे वीडियो बनाई सब बना के बता दे सन भाई लोग के कि पोस्टर जौन बा वो आ चुकल बा। जल्द ही गाना आई। कैसे कि पावर स्टार एगो बात कह दे बड़न, ठीक बा, केहू के कि अब टीके नहीं देवे के तो अब लागत है कि सही में जौन बानू तो पावर स्टार जब एक्टिव हो जियो तो पावर स्टार जब अच्छा रहुआ हमरा के बात बताई जब मालदेव आम मिलबे करी मार्केट में तो कलकतिया के पूछता क्यों पूछी है कलकतिया क्यों पूछी क्यों ना पूछी काहे कि जब मालदेव वही रेट में मिलता कलकतिया ऐसा ना ई मालदेव पावर स्टार पवन सिंह के गाना के लोग इंतजार करेला, ठीक बा, लोग इंतजार कर रहे थी। हेंगा लगातार गाना आई तो हमनी के दिल तो खुश होइए जाई। अभी पावर स्टार बड़ी बड़ा दिल्ली में का जाने कौन धमाल वजह से लेके आई वीडियो में ज्यादा से शेयर करी। तले एजा एगो पोस्टर लॉन्च हो गई। एगो भाई हमर बड़ा नुए बतैला कि भैया जल्दी से पावर स्टार पवन सिंह के एगो मोशन पोस्टर आइल बा एंगल म्यूजिक से। बाकी जौन बा वीडियो का कमाल के होके वाला बा, धमाल मचे वाला बा। पर आप लोग की कार है बा आप लोग कमेंट बॉक्स में जरूर बताइए। हम मिलते नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर